প্রভাতে স্মরেন নিত্যম দুর্গা দুর্গা কারোদয়াম আপাদস্তস্য ন শান্তি তমঃ সূর্যোদয়ে যথা ব্রহ্মা মুরারি ত্রিপ্রান্তকারী ভানু শশী ভূমিসূত বুধশ্চ গুরুশ্চ শুক্র শনি রাহু কেতু কুর্বন্তু সর্বে মম সুপ্রভাতম। কালী তারা মহাবিদ্যা ষোড়শী ভুবনেশ্বরী ভৈরবী ছিন্নমস্তা চ বিদ্যা ধূমাবতী তথা বগলা সিদ্ধ বিদ্যা চ মাতঙ্গী কমলাত্মিকা এতাদশ মহাবিদ্যা সিদ্ধ বিদ্যা প্রকীর্তিতাঃ অহল্যা দ্রৌপদী কুন্তী তারা মন্দ উদরী তথা পঞ্চকন্যা স্মরেন নিত্যম মহাপাতকনাশনম পুণ্যশ্লোক নলো রাজা পুণ্যশ্লোক যুধিষ্ঠিরঃ পুণ্যশ্লোক চ বিদেহী পুণ্যশ্লোক জনার্দনঃ কর্কটকস্য নাগস্য দময়ন্তা নলস্য চ ঋতুপর্ণস্য রাজর্ষেঃ কীর্তনম কলিনাশনম কার্তবীর্যার্জুন নাম রাজা বাহু সহস্রভৃৎ যহস্য সংকীর্তন্নাম কল্লমুত্থায় মানবঃ ন তস্য বিত্তনাশः সন্নষ্টং চ লভতে পুনঃ। ॐ प्रभाते स्मरेन् नित्यं दुर्गा दुर्गा करोदयम् अपादस्तस्য नश्यन्ति तमः सूर्योदये यथा ब्रह्मा मुरारी त्रिप्रान्तकारी भानु शशि भूमिसुत बुधश्च गुरुश्च शुक्र शनि राहु केतु कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम्। काली तारा महाविद्या षोडशी भुवनेশ্বরী भैरवी छिन्नमस्ता च विद्या धूमावती तथा बगला सिद्ध विद्या च मातंगी कमलात्मिका एतादश महाविद्या सिद्ध विद्या प्रकीर्तिताः आहल्ला द्रौपदी कुन्ती तारा मन्दोदरी तथा पंचकन्या स्मरेन् नित्यं महापातकनाशनम् पुण्यश्लोक नलो राजा पुण्यश्लोक युधिष्ठिरः पुण्यश्लोक च वैदेही पुण्यश्लोक जनार्दनः कर्कटकस्य नागस्य दमयन्ता नलस्य च ऋतुपर्णस्य राजर्षेः कीर्तनं कलिनाशनम् कार्तवीर्यार्जुन नाम राजा बाहु सहस्रभृत् जोहस्य संकीर्तयन्नाम कल्लमुत्थाय मानवः न तस्य वित्तनाशः सन्नष्टं च लभते पुनः। ॐ प्रभाते स्मरेन् नित्यं दुर्गा दुर्गा क्षरोदयम् अपादस्तस्य नश्यन्ति तमः सूर्योदये यथा ब्रह्मा मुरारी त्रिप्रान्तकारी भानु शशि भूमिसुत
बुधश्च गुरुश्च शुक्र शनि राहु केतु कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम्। काली तारा महाविद्या षोडशी भुवनेश्वरी भैरवी छिन्नमस्ता सविता धूमावती तथा बगला सिद्धविद्या च मातङ्गी कमलात्मिका एतादश महाविद्या सिद्धविद्या प्रकीर्तिताः अहोल्ला द्रौपदी कुन्ती तारा मन्दोदरी तथा पञ्चकन्या स्मरेन् नित्यम् महापातकनाशनं पुण्यश्लोकनल राजा पुण्यश्लोक युधिष्ठिरः पुण्यश्लोक सवैदेही पुण्यश्लोक जनार्दनः कर्कटकस्य नागस्य दमयन्ता नलस्य च ऋतुपर्णस्य राजर्षेः कीर्तनं कलिनाशनं कार्तवीर्यार्जुन नाम राजा बहुसहस्रभिरीत् जोहस्य संकीर्तयन्नाम कल्मुत्ताय मानवः न तस्य वित्तनाशः सन्नष्टं च लभते पुनः।